कोई ना कोई तेरे खातर जरूर बनाया होगा जो तेरा हाथ पकड़ेगा, और तू जिसी है, तन्ने उसे तरियां स्वीकार भी करेगा। शालू, बेबे तन्ने कति सही करया जो उन तै मुंह पे नाट दी। इसे दहेज के लालचियां तै इब्बे पीछा छूट गया, बढ़िया हो गया। बामण नू कह सै भाई, थारे घर की वंश बेल तो चालेगी, फेर इस बहू तै नहीं। तेरी कुंडली में दो ब्याह सै, दूसरी बहू तै चालेगी वंश बेल। पर जो मेरी या सूनी गोद है, या थोड़ी भरेगी। अर माँ के गलत कह है, इतने साल हो गए अपने ब्याह ने, इब तक बालक ना होए, अर आगे भी के उम्मीद है इस आंगन में बालक की किलकारी गूंजेगी। दूसरी कोई सौतन बन के आओगी मेरी, के बेरा मेरे गैल किसा व्यवहार करेगी, और अगर जो मेरी भाण आओगी ना। बचपन में मेरे माँ बाप मन्ने मंदिर में छोड़ के चले गए थे, जब तन्ने मेरा हाथ पकड़ के मेरे ते जीवन दिया था। मन्ने ना पहले ऐतराज था और ना ही ऐतराज। मेरी छोटी बहू माँ बनण आली सै और मैं दादी बनण आली सूं। जन्म बेशक या देगी, लेकिन माँ मैं बनूंगी। या देवकी माँ और मैं यशोदा माँ। माँ, माँ, गेट खोल दे। माँ, मन्ने नू बता, इसका कमरा की सांकळ किसने लाई है? किसने करी थी ये कमरे में बंद? मन्ने करी थी। तन्ने करी थी? क्यों? क्यों? क्यों बूझा है? ब्याह शादी में तो विधवा और बालक की कढ़ाई पे बांझ का होना अपशगुन कहा जा है। दुनिया कह है। दुनिया का कहण पे चालेगी के माँ? अरे दुनिया तो नू भी कहंदी आई, बिल्ली रास्ता काट जा तो अपशगुन हो है, अर सियार रास्ता काट जा तो शुभ। तो या दुनिया घरां में कुत्ते बिल्लियां की जगह सियार क्यों ना पाल लेंदी? इतना कानां में लिकड़न की जरूरत ना है, ठीक है? औकात में रह। अरे ठीक कह सै तो, गलत के कह सै? बेहूदी रांड जो भी घर की घर में सै या तो, या कितना की? और कौन सा अच्छा काम करे, तन्ने या रोक दी भीतर। अच्छा, तन्ने इब्बे बेरा पट्या अक या मन्ने रोक दी, उड़े कोन्या बेरा पट्या अरे तन्ने? जब मन्ने बेरा पट जाए तो मैं तेरी खाल तारूं, मैं तो माऊ घर छोड़ के आ रही सै। माँ, एक बात बता ना, किसे ने दुखी करके ना अर किसे ने नीचा दिखा के तू शुभ काम करना चाहो थी के? अरे शुभ अशुभ का ना बेरा मन्ने, इब ती म्हारे घर में अशुभ होण लाग रहा था, अर इब जाके माड़ा शुभ काम होया है, इसमें भी तुमने टांग अड़ानी है ना तो अड़ाओ, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। तो मेरी सुन ले, आज का पाछा जाई बहू तै किमे कह दी सै तो अच्छी बात नहीं होगी। मधु! ले। मधु! ड्रामा। और इस भाई ने डॉक्टर के ले चल। ले जाओ। और के भी तन्नू टाइल में ले आऊं बोल के डॉक्टर ने। ले आओ बाबू। के बात आंटी, सारी खुशियां थारे आऊंगी के? मतलब? मतलब थारी बड्डी बहू भी माँ बनने वाली है। शालू, ना, बोझ ना, बोझ ना ठाणा, ना। बड्डे न्यू कहा करे, अक पेट में बालक हो ना, जब बोझ बाझ के परहेज राख्या करे बेटी, और तो काम भतेरे सै करण के, यो काम तन्ने ना करण दूं। कर लेगी, कोई बात कोन्या। तू न्यू कर, भीतर जाके और बेड पे बैठ के, कूलर चालण लाग रहा है, लत्ते की तह कर दे, लत्ते घणे पड़े हैं, हळवे हळवे काम कर लिया कर। ये बोझ बाझ के कोडी मुदी और झाड़ू भी ना काढ्या करे। अच्छा? हाँ, ध्यान रख्या कर अपना, बावली बेटी। ले, भर ले, अर गां आगे दिखा दिए। हाँ, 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 हाँ। अच्छा, कढ़ाई करण की कह के? हाँ। ए बेटी, ये तेरे बरिया होगी कढ़ाई, ये रोज रोज कढ़ाई चढ़ाऊंगी के इसकी बाबत? अरे हमारे पितर मान्य थे, वो गए मायने। हाँ, हाँ, हाँ। तेरे आण तै तो इसका बालक पेट पड़्या सै, ना तो पहला ना फड़या पेट। हाँ, हाँ, हाँ। तेरा बालक होगा ना, जब बनावांगे लाडू मोटे मोटे बूंदी के, फिर खाइए लाडू तू। तेरा लाडू खाण नै जी करता हो तो मैं और ले आऊं मोल। हाँ, हाँ, हाँ। ले, अर चा कम पिया कर तू। जा इब। हाँ। सुण, दूध पी लिया कर चा की जगह, ठीक है? बालक धोळा पैदा होगा बेटी, भूरा। हाँ। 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 के बात, रो क्यों है? बाबू, अपने घर में खुशी और गम दोनों एक साथ आए। भाभी, बालक तो दोनों को होंदे थे, फिर यो एक के क्यों ल्याई, एक कड़ै सै? के करां फिर, नसीब की चीज मिल लिया करे। शालू का छोरा होया था, होंते हट गया। अर इसका यो ले रही। अब बेटा, चिंता मत ना कर, राम फिर भरेगा गोद तेरी। ये तो कर्मां के लेख हो हैं, तेरे कर्म में कोनी था इब यो सुख। चिंता मत ना कर, फिर हो जाएगा। ले जा भीतर बहू। देख, राम भी के खेल दिखाण लाग रहा। एक पल की खुशी देख अर दूसरा पल खुशी ले ली। अर म्हारे या अभागण जिसने मनहूस बताया करती, आज उसने या खुश करी। इसके मन में बेरा ना के चाल रहा। अरे राम भी भाई के के दिखावैगा, देखना पड़ेगा। रो ना मेरी बेटी। रोए तै के पार पड़े, तू नू बता। लाडो, लुगाई का देही हो ना जो खेत जिसी हो है, जे खेत सलामत रहोगा तो फसल और हो जाएगी, हैं? तू ठीक रह, अपने आप ने संभाल। ना लाडो, कोन्या तेरी किस्मत माड़ी लिखी राम ने। और बेटा, या तो ढलती फिरती छाया सै, वो भगवान के ऊपर भरोसा रख, सब कुछ ठीक हो जाएगा। और भगवान सब तै मुश्किल टाइम उसने दिया करे जिसमें बर्दाश्त करने की ताकत हो। उसने नू बेरा है, तू मेरे घर की मजबूत बेटी है, मेरी बहादुर बेटी है। ना लाडो। अरे तू तो खामखा रोण लाग रही। बता, मधु का बालक भी तेरा ही ना सै। हाँ, हैं? बता, बाण बाण के किसने बांटा? जब थम एक आंगन बांट सको आपसरी में, तो के एक बालक की दो माँ नहीं हो सकती? कृष्ण भगवान की भी तो दो माँ थी ने, यशोदा माँ, देवकी माँ। तो थम नू मान लो थारे घर में कृष्ण आया है। रो ना मेरे लाडो। मधु। मधु, ठीक है तू? ठीक हूँ मैं। अरे, इसकी नाक तो कति तेरे जिसी है, है ना जी? इसके जिसी कुकर हो जाएगी माँ? मेरा बेटा है यो, के कहण लाग रही है तू? तेरा दिमाग ठीक सै छोरी? के कहण लाग रही है तू? आए, तेरा दुख बांटण खातर इसने अपनी जिंदगी न्यौछावर कर दी, अर जब इसके ऊपर दुख पड़्या, तू इसने सुणाण लाग रही सै। कौन सी जिंदगी बाबू? इस गूंगी का तो कोई ब्याह करा था, वो तो मन्ने घर बसवाया होगा इसका। इतना भी फर्क भूल गए थम? सगी बेटी कोनी वा, रोड पर तै ठा के ले आए थे उसने, भूल गए के? मधु, थप्पड़ मार दूंगा मैं। आज तै बराबर मानी हो तुम दोनों जणी, अर तन्ने भी भाण मानी सै हमेशा। इब के सर पर सवार हो रहा तेरे? के मन मारी है? थमने उसका दुख तो दिख गया, मेरी खुशी कोनी दिखी? मेरी गोद भरी इतने सालां में। ए, खुश तो हाँ हम। ना खुश कोनी बाबू, दिखते कोनी थम खुश। मधु, तू किसी बात करण लाग रही है? हम तेरे माँ बाप हां, तुम दोनों म्हारी बेटी हो। तू नू बता, तन्ने तेरे मुंह पर कौन सी आंख अच्छी लगे? तेरी खुशी में हम खुश हाँ। कोनी माँ, तू तो आंसू पाण लाग रही है। तन्ने तो अपनी नाती की देख कर राजी होना चाहिए था। अरे इसके दुख में रोणा आई है कि मेरी खुशी में शामिल होणा आई, तू मन्ने या बात बता दे। बेटा, माहौल इसा बन रहा है, ना हम अपनी खुशी दिखा सकते, ना तेरी माँ अपने आंसू छुपा सकती। ठीक सै, ना दिखा सकते ना, खुशी, छोड़ दे मेरे छोरे। तू तो अपना साया भी ना गेरदी मेरे छोरे पे। जिस तरह अपना नै खागी ना, मेरा नै भी खा जाएगी। मधु! ना लाडो ना। ना, पागल है वा तो, बावली बात करे है। तन्नै बेरा कोनी दिमाग कम है उसमें। उसनै ना बेरा वा के बोलण लाग री। ओ, तो चुप हो जा। हो के गया? ओ, ओ, चुप हो जा बेटा, चुप हो जा। ओ, चुप हो जा। ओ, देख ना माँ। देखा। दुखी कर रहा मन्नै। अच्छा, ओए रे मेरा लाल रे। रे मेरा, देख्या, हो गया ना दादी के आंते ठीक। तो तू ले लेंदी पहला इसनै। पहले क्यूकर ले ल्यूं? भूखा रोवै सै, खाण पीण का तो तू ध्यान कोन्या देवै। यो के लेके आई है? यो दाल का पाणी सै, थोड़ा पी ले। अर है ना, दूध उतरै ना, इसी इसी चीज खाया कर, दूध पिया कर अच्छा अच्छा गचड़ गचड़, घी खाया कर। ये बालक नै तू खाओगी ना, वो मिलेगा। अर देख, ओड बालकां के नाक रुक जाया कर, रुमाल गेल्या राख्या कर, माड़े माड़े नाकां में तै न्यू फेर दे, सांस आ जा बड़सर, कान साफ कर दे, अपणा गेल्या राख्या कर रुमाल। अर बालक नै बचाया करै आबो हवा तै, अर बेटी दुनियादारी की नजर तै। बालक सै ना कत्ती माटी बरगा हो, उसनै तू जिसा आकार देगी ना, वो उसा ही बणेगा। उसनै अच्छी बात सीखण नै मिलेंगी तो वो अच्छी बात सीखेगा, उसनै गलत संगत मिलेगी तो गलत सीखेगा। मैं न्यू ना कहती अक तू तेरी बेबे नै यो बालक ना दे, दे, पर न्यू देख, इब उसनै बोलणा ना आता, वा गूंगी सै, या उस बालक नै खिलावेगी तो क्यूकर करेगी? ए, आ, ऊ। इसके दिमाग में के बड़ेगा? ये बात बड़ेंगी। आ, ऊ, तड़के बोलणा भी ना सीखेगा, सीधी ये बात सीखेगा। तू न्यू हिसाब लगा बेटी, बालक सै ना, माँ ए तो बालक नै कहवै ना उसा बणाए दे। अर तू तो बहुत समझदार है, सुलझी ओड़ है, तन्नै तो ज्ञान होणा चाहिए इन बातां का। न्यू ना सोचिए अक मैं थारी बाहण बाहणां के मन पड़वाणा चाहूँ हूँ, मैं तो सिर्फ अपणे पोते की भलाई चाहूँ हूँ। बस मेरा पोता सुख शांति तै रही जाओ, सुथरी तरियां बोलणा, चालणा, रहणा सहणा, अच्छी आदत सीख जाओ, मन्नै और कुछ ना चाहिए। देख, किसे की हाय सै ना, बहुत बुरी हो है, माणस नै मार दिया करै, अपणी नै हाय तै बचा ले, अपणे नै बचाया जाता। ले, अरे इब यो सो गया है, इन्नै सुआ ले अच्छी तरियां। अपणा आड़ पल्ले में लेकर बैठ जाया कर। ले ये रुमाल। के बच्चे, ये तेरे दाल खा लिए? हाँ, कर ल्यूँ मैं किमे थोड़ा बहुत। भैंस नीर दी, दूध काढ़ लो जी, दूध काढ़ लो। के ध्यान है आपका? मैं कद की आपनै बोलण लाग रही। स्याणी, आज मन्नै नू लाग्गै है, शायद म्हारा फैसला गलत था। छोरी धोरै गए थे, उड़े का माहौल देख्या तन्नै, कितना बिगड़ रह्या सै। जो भाण भाणा का प्यार होया करता, थोड़ा सा भी ना दिख्या मन्नै। तन्नै दिख्या? ना श्याणा, शालू के बारे में तो कहूँ है के उस पर तो दुखां का पहाड़ टूट रहा है, पर मधु, मन्नै नू लाग्या ए कोनी के वा म्हारी मधु है। मन्नै तो नू लाग्या था जणू उसनै शालू फूटी आंख नहीं सुहाती हो। अपनी परवरिश इतनी खराब तो ना लिकड़नी चाहिए। अर दया, धर्म, इंसानियत कुछ भी ना बच रहा उस छोरी में। न्यू ना देखती अक तेरी भाण के ऊपर के बीतण लाग रही सै। बालकपण में दोनों भाणा का कितना प्यार था। अर इब देखी तन्नै किसे किसे बोल मारण लाग रही थी उस छोरी के ऊपर। अरे इसे बोल सुण के तो माणस का ही काळजा पाट आवै, वा तो बाळक सै। अगर अपनी परवरिश में कमी होती ना श्याणा, तो दोनों छोरियां का स्वभाव एक सा होता। या कमी अपनी परवरिश में कोनी, फर्क आ गया मधु की सोच में। इब वा शालू नै अपनी बाहण ना मानती, वा उसनै अपनी सौतन की नजर तै देखै है। फिर वो वादा कड़ै गया जो मधु म्हारे तै आड़ै करके गई थी? झोली पसार के शालू नै ले गई थी वा। इब उस वादे का कोई सम्मान ना रह्या। जब अपना मतलब पूरा हो जाया करै ना श्याणा, तो इंसान नै रिश्ते, नाते, दया, धर्म, पाप, पुण्य कुछ दिखाई नहीं दिया करै। मेरा तो दिमाग का काम ना कर रहा श्याणी, के करूं, के ना करूं, कुछ समझ में ना आता। एक बार आपां बटेऊ तै बात करके देखां। उनके घर परिवार का मामला, हम बीच में बोलते अच्छे लागेंगे के? आप या बात क्यों बोलण लाग रहे हो? उनका परिवार म्हारे घर तै गई दो छोरियां तै पूरा हो है। अगर वे उसके माँ बाप हैं, तो हम भी अपनी बेटियां के माँ बाप हां। फिर भी श्याणी देख, उस घर में बड्डे और भी सैं। अगर हम बीच में बोलांगे, तो के बेरा वे के सोच लेंगे म्हारे बारे में। बड्डे के सोच लेंगे, दुनिया के सोचेगी। नू करते करते हम अपने शालू की जिंदगी बर्बाद कर ए देई नै। बहू, जुआर में पाणी ला दे, ना वा बळ ज्यागी। उनका रामफल हर का पाणी मांग राख्या, किमे अपणा आसरा हो जाएगा। टेम ए कोन लागदा बाबू, दिखा जाऊंगा आज टेम काढ के ना, लगा आऊंगा पाणी, तो टेंशन ना ल्यो तम। दिन का हो तो मैं ला दूंगा ना, क्यां तन्नै टोकूं था। तम ना टोकियो, मैं लगा। इब रात का आसरा है। चल बेटी, बड़ा दूध पत्ता करके भाई का। दूध दे। देख लिए भाई लखण, के लखण करण लाए, के कसूर सै इसका बिचारी का? इसका यो ए कसूर है कि इस घर में ब्याही आएगी। अरे ठीक सै, भगवान का हाथ सै, तो बाळक देणा ना देणा, दे तो दिया ए था। इतना भेदभाव क्यों भाई, इसमें छूत की बीमारी सै? छूत की बीमारी कोन्या बाबू, ये अंधविश्वास की पट्टी बंध रही है माँ के आँखां पे। ये रांड की बेरा ना कद पट्टी खुलेगी यार। मेरे तो नू समझ में ना आंदी। अरे इस घर में कद सुख शांति आओगी, कद यो सब होंदा रहेगा इस घर में? अरे इसने तो, तेरी माँ ने तो इसके पाँव धो धो पीणे चाहिए। अगर ना आके जो इतनी खुशी मिलगी। माँ के कहण पर मन्ने दूसरा ब्याह करया, लेकिन ना, माँ के तो इब भी अकल ना रही। इसके कोन्या आवै भाई, या मरणा मर जाएगी, फिर सुधरे कोन्या अपनी आदतां तै। अर मैं नू सोचूं, और क्यों बुढ़ापा में हाथ ठाया, क्यों बेइज्जती करी इसकी बहुआं आगे, फिर इसके डाकण के कोन्या समझ में आवे। डाकण भी छोड़ दे एकाध घर ने तो, या मेरे ससुराल ही रांड अपने घर ने खाण लाग री। इतना भेदभाव करया करे के? अरे के मुंह दिखाऊं मैं समधी जाके? अक तेरी छोरी नू नू दुखी कर राखी सै। अर के आँखां तै आँख मिला लूंगा मैं उनतै? इसी शर्म तार के धर राखी, इसी तो बेहूदी लुगाई कोई ना देखी हमने जिसी तेरी माँ हो रही सै। पहले मधु गेली, अर इब शालू गेली। ये बेरा ना किस गेली भेदभाव करना शुरू करेगी माँ। थिरकणा लोटा सै, मन में आवे सबळ गुरड़ दे है। तू आड़े के करे है? मन्ने बेरा, वे सारे मंदिर में जा रहे हैं, जिद्दे तो पूछूं, तू ना गई उनके साथ? तू ज्यां ना गई, तेरी तबीयत खराब थी? वाह शालू, मतलब बेजुबान होंदे हुए भी इतना साफ साफ झूठ बोलना आवै तन्ने। मन्ने सारा बेरा है, मन्ने सारा बेरा है। वो तन्ने ना लेके गई। बेरा ना मेरे घर क्यां के हो रहा है। यो अंधविश्वास का फितूर उनका दिमाग तै उतरदा ए कोनी। के कहवै है? वे किमे सोचो, मेरे कोई फर्क ना पड़ता, मैं खुश हूँ। बावली, मन्ने बेरा तू किसी खुश है। पहले माँ के मधु का नाम का फितूर बड़या रहा करता, अर इब तेरे नाम का। पर उनने तो नू सोचनी चाहिए, जब घर के सारे माणस खुश रहेंगे, जिब भी तो इस घर में खुशियां आवेंगी। तम टेंशन ना लो, उनने छोड़ो। अर के पियोगे यो बताओ। बावली, तू एक काम कर, दो कप कड़क चाय बना के ल्या। वो सारे जा रहे हैं ना मंदिर में, जाण दे उन्नै, आपां दोनों बैठ के मस्त चाय की चुस्की मारांगे। हाँ। ठीक सै? जा तो बना के ल्या। हाँ। तू जा। ए ओ! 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 ए ओ! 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 ए ओ! ओ! तेरे तै कितनी बार कह रखी है, मेरे छोरे तै दूर रहा कर। समझ में ना आती तेरे मेरी बात? अच्छा, तो तू चुप कराओगी इसने? मैं माँ होके इसने चुप ना करा सकती, और तू आऊ करके चुप कराओगी? बेकार किते की। तो फिर मैं आ जांदी, मैं ठा लेंदी इसने। अब तू ए बाट में रह 24 घंटे, कोड बै यो एकला और कोड बै इसने ठाओ तू। तेरा कोई हक कोनी है। के काली नजर अपनी गेर रही है मेरे छोरे के ऊपर है। खुद का तो खा ए गई, मेरे नै भी खागी इब। ओहो, पति आली आई चाल कै तू, वो पति भी तो मन्ने सौंप्या होगा तेरे ती। अक पाछे तै लेके आई थी उसने, भूल गई सारी चीजां नै। तेरा कोनी यो, मेरा छोरा है। अर इस बात नै गांठ बांध ले, जे आइंदा बाद मेरे छोरे के आसपास भी दिखगी नै, तो देख लिए, तेरा वो हशर कर दूंगी, तेरे समझ में नहीं आओगी। मेरे मुंह कानी के देखण लाग रही सै, खागी मन्नै? कान खोल के सुन ले मेरी बात, या तेरी आखिरी गलती सै, इब तो माफ करूं, जो दोबारा या गलती कर दी ना, गलती की माफी नहीं मिलेगी तन्नै। जमा ए फंदो मार रही है, एक बताई पल्ले नहीं पड़ती। अर गलती तो मेरी है, जो मैं तेरे जिसी गूंगे भाठे नै ले आई। मेरे पति कै पल्ले लगा दी तू, सारा नाश तो मेरा करे धरा है। अर सबतै बड़ी गलती मेरी या है, मैं मंदिर में तै तन्नै ठा ल्याई, मेरी आंगली पकड़ के। धक्के खाण जोगी थी तू। एक तो मन्नै इतना बड़ा परिवार दे दिया तेरे तै, हक दे दिया, हैं? सुख शांति तै नहीं रह जाता तेरे पै। तो मेरी सौतन बन गई, सौतन है। लेकिन जो गलती मेरे पै पहला हो ली ना, उननै दोबारा ना दोहराऊं मैं। एक काम कर तू, भतेरे दिन घर बसा लिया तन्नै, भतेरे दिन रह लिया आड़ै। इस घर में मैं लेके आई थी तन्नै, तो इब काढूं भी मैं ए गी। चल, निकल आड़ै तै। और दोबारा बावड़ का ना आड़ै दिखना चाहिए। अरे आड़े क्यां तै बैठे हो सारे जणे? चलो ना भीतर, आड़े आंधी आ रही, रेत में टण लाग रे। आंधी तो भाई अपनी जिंदगी में आया नहीं है। के बात बाबू, नू क्यूकर बोले? अब शालू कड़ै गई? शालू, शालू। शालू कोन्या। कोन्या? कड़ै गई? इन दोनों भाणां की लड़ाई माच गई अर इसने धक्के मार के काढ दी वा। के कहण लाग रही माँ? ये सब सच है के? हाँ, सच है सब। घणा हक जतावै थी वा, फेर के था, काढ दी मन्नै। अक, अक, अक। बेरा तेरे यो थप्पड़ क्यों मारा है? बेरा के? जो झूठ मूठ की ममता की पट्टी तेरी आंखां पै बंध रही है, वा खुल जा। बड्डी भाण है ना तू शालू की, यो फर्ज होया करे के बड्डी भाण का? सब क्याहें पै तेरा हक होगा, लेकिन इस बालक पे पूरा हक शालू का है, शालू का। के बोलण लाग रहा है तू? इसकी माँ या सै। सही बोलण लाग रहा हूँ माँ, झूठ कोन्या, सच्चाई है या। तो के सच्चाई है कि मैं बोले भी गा? सच्चाई या है, अस्पताल में बेरा बाबू उस दिन के होया था? के होया था? बालक शालू का नी, मधु का मरा पैदा होया था। मधु का? और डॉक्टर नै नू कही थी, या कदे माँ ना बन सकती, ज्यां तै शालू नै मेरे तै कह के अपना बालक बदल लिया, ताकि या खुश रह सके, क्योंकि उसने इस तै वादा करया था, अक बालक तो मेरी कोख तै जामेगा, लेकिन माँ तू बनेगी उसकी। और इसने के करया बाबू? देख लिया, अरे वा बेजुबान, उसके मुंह में आवाज तक नहीं, अर इतना बड़ा त्याग तेरे घर खातर और तेरी खुशी खातर, अक तेरी झोली में तेरा पोता आ जा, ये हो है संस्कार। और तू ना तो माँ अच्छी कहवाई और ना दादी अच्छी कहवाई, लुगाई नाम पर कलंक। जी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्ने ना बेरा था शालू ने इतना कुछ करया मेरे खातर, और मन्ने वा घर ते काढ दी। एक बार मन्ने शालू धोरे ले चालो, मैं उसके पायां में पड़ के उससे माफी मांगूंगी। अर माफी मैं भी मांगूंगी बेटा, मन्ने बहुत बड़ी गलती कर राखी है। अर जो इसकी माँ थी, उसके बारे में बेरा ना के के सिखाऊं थी इसने। इब ढूंढो उसने। हाँ। कदे वार ना हो जाए। चलो, चलो। अच्छा। अरे पाप धुल जा किमे थोड़े बहुत। माँ, शालू कड़ै है माँ? शालू! माँ! कित है जी शालू? शालू कड़ै है? शालू तो थारे धोरे होणी चाहिए थी। वो आई कोन्या वा। ना जी, आड़े तो ना आई। माँ। वो तो थम बताओ कि शालू कित गई? माँ, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। अर यो बालक मेरा कोनी, शालू का है। और मन्ने वा घर तै धक्के दे के काढ दी। आए छोरी, तन्ने के करया? इसे संस्कार तो ना दिए थे हमने। एक बेजुबान के लिए इतना बड़ा अनर्थ करते हैं, तन्ने शर्म कोनी आई? जै शालू उरै ना आई, तो फिर गई कड़ै? सोचण की बात तो या है। बता दो ना जी, कित जा सके है? आपने तो बेरा होगा अक वा जा कित सके है। अगर उस घर से लिकड़ के वा उरे कोनी आई, तो फिर वा कित गई होगी, इस बात का मन्ने भी कोई अंदाजा कोना। मन्ने बेरा वा कड़ै है। कड़ै है? तो बेटा चल, देर मत ना कर। अरे। शालू, बेबे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दे मन्ने। तन्ने नू लागै था ना, मैं तन्ने मंदिर में तै लेके आई थी, तो मन्ने तेरे पे एहसान कर दिया। हाय, तन्ने वो एहसान चुकाण खातर अपणी ममता ही मेरे तै दे दी। अगर तन्ने मेरे तै कुछ उल्टा देणा है ना, तो मेरे तै वे गाली दे जो मन्ने तेरे तै दी है। मेरे तै वे ताने दे उल्टे जो मन्ने तेरे तै दिए हैं। बेबे, माफ कर दे मन्ने। तू बिना बोले सब कुछ कह गई शालू, अर हमने तेरी एक बार भी ना सुनी। हमने भी माफ कर दे बेटी। अर तू इसने अपनी गोद में खिलाणा चाहवै थी ना? यो तेरा बेटा है। हाँ। ले। तन्ने तो बेरा है, यो तेरा बेटा है, तो इसने गोदी ले। शालू, ले ले बेटी, अपनी बेटी। शालू, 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 शालू। शालू, शालू, इतना बड़ा त्याग क्यां नै करया तन्ने? दे दे इसका बेटा, दे दे। चलो। खिलाओगी या? बेबे, ले खिला ना इसने, खिला, ले। चलो, देख, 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 तेरा बेटा, तेरा बेटा। दे, तेरे खिला ना इसने। बोल, बोल नहीं, बोल। कोनी बोले यार। जो जिंदे जी नहीं बोली, क्या बोले? शालू, बेबे, मन्ने गलती सुधारण का एक मौका तो दे देती। कम से कम कुछ बोल के तो चली जाती, माफ तो कर देती। सारी जिंदगी यो बोझ क्यूकर ढोवांगे शालू? क्यूकर ढोवांगे? यो के जाणै है बाबा तेरा? इस मंदिर में तो मैं एक मंदिर के गई थी, अरे इस मंदिर में तो मैं वापस ले ली। कहाणी जड़े तै शुरू होई थी, उड़े खत्म कर दी मेरी बेटी ने।